तो संगवारी हो, मनु के दोस्त मन आ रहिस होते, अब जात स्कूल। ठीक है, बाय बाय। जा। ठीक है, अपन पिक्चर देखे आए हे। ठीक है। तुमन नी जानन वो, आजकल मोर वीडियो में व्यू नहीं आत हे वो। ऐसे कि ते करे हस। चुप बे, मोर कती मत ढकेल। हेलो, मैं जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आ चुके हो नवा ब्लॉग वीडियो के साथ संगवारी हो। और तुहू मन आगे हो, महू आगे हो, मोनू आगे हे और मोनू जात हे स्कूल। ये स्कूल ड्रेस से देख सकत ह। नया नहीं पहने। नया नहीं पहने हैं और नया जूता पहने हैं। ठीक, ये स्कूल ड्रेस है। कौन से स्कूल के, का नाम हे तोर? ज्ञान सागर हायर सेकेंडरी स्कूल बाराद्वार। बाराद्वार। बाराद्वार जाथे का दवा? यहाँ ले लगभग तो वही 2-3 किलोमीटर पड़ जाथे। स्कूल जावत हे। अउ कल रात ले मैं खाना वाना बना के रखे पड़ही मोला। कैसे करिए नहीं यार? तो अरे देखो, क्या साल वो I card नहीं मिले। I card नहीं मिले? 11वीं के पहन के चलते। तो संगवारी हो, नाश्ता पानी तो बना रहे हैं कदवा, पोहा बना रहे हैं। अभी नाश्ता पानी करके जाही रे, बचे यार, कटप्पा खाही हे रे, बना के चल दिस। अब रात ले अभी बना के रखूँ, कभी पनीर लाते हैं, इधर पका दे पनीर ले। यही सही ने, उबाले पे कैसे? नहीं, पानी में। डुबो के रखना है? हाँ। ठीक। बस संगवारी, आज ना पनीर भुंजिया बनाहूँ कदवा और दाल चावल बनाए पड़ही। ठीक है, तो ठीक है, देखत रहिए। और का करे, मौसम फिर खराब हो संगवारी हो, आज पानी गिरही लागत है, देख सकत है। हाँ, तो नहीं करे, गिरही पर पानी है। तो संगवारी हो, मनु के दोस्त मन आ रहिस होते, अब जात स्कूल। ठीक है, बाय बाय। जा। जावत हे मनु ह। ठीक है, चल दिस स्कूल संगवारी हो। हम के स्कूल के दिन तो खत्म हो गया, स्कूल टाइम में जान तो बड़ा मजा आए। देखो संगवारी हो, कंपेयर देखा तो मैं कंपेयर। तो संगवारी हो, मैं बनात हूँ पनीर भुजिया, है ना। पनीर ला डाल दे, इसको से मिला लेना है। तो हम जानते थे कदवा, बता हूँ बस मैं इसमें, है ना संगवारी हो। अभी बाद में मिलाहूँ। वो कटप्पा हे, लइका सुतात हवय, देखा, लइका सुते हे, गाना सुना सुना सुतत हे। अब बना तो खाना कदवा, ठीक है। बढ़िया दिखत धनी तरफ देखे कदवा, मिठा धनी तरफ नहीं आना, दिखत अच्छा है, है ना। अच्छा लगथे संगवारी हो, एकदम मस्त। दाल बनाहूँ, दाल अउ चावल बनाहूँ, मस्त खाबो तेकर ले ला, एक नंबर। ठीक है। तो संगवारी हो, बारिश भी स्टार्ट हो गया, भारी बारिश, मोहल्ला में बाढ़ आ चुके हैं हमन के। ये हमर यहाँ पानी जाम हो गया संगवारी हो, पानी नहीं निकला था, हमन के में गड़बड़ा गया गाइस, कैसे करबो, जाम हो गया है, खोले पड़ी होला संगवारी हो। त संगवारी हो, घर अंधियार अंधियार दिखत हे, मुँह अंधियार दिखत हे। और संगवारी हो, चांपा जात रहेन, और गौतम के पिक्चर रिलीज होए कदवा, अगर जात हन अभी, है ना, और स्कूटी वाला पर माना है मोर, डिग्गी बंद नहीं होथे संगवारी, बड़ दिक्कत है। चला चलथन कदवा जल्दी, लेट होथे। ठीक है। त संगवारी हो, पिक्चर देखे आन हो, और गौतम टिकट कटात हे, बहुत जल्दी आन संगवारी हो, लेट हो गए रिसे। और गौतम ला देख सकत हो पोस्टर में, ये दे, दिखा संगवारी हो, गौतम ये दे हावय नीचे में। और पिक्चर ला देखे आए हवन, तो श्री गौतम जी टिकट कटा रहे हैं अभी। गौतम जी, टिकट कटा रहे हैं। अपन पिक्चर देखे आए हैं, ठीक। मोर पिक्चर मैं देखा है। हाँ। आ गई गौतम। जात हो संगवारी हो रे, जात। चलो। तुमन नी जाना ना वो, आजकल मोर वीडियो में व्यू नहीं आते वो। अबे, आजकल डौका डौकी वाला वीडियो में ज्यादा व्यू आते, वही बना, भक्कम व्यू आही। वो करा तो डौकी नहीं है वो, का पड़ोसी के डौकी उधारी लान के बना का। अबे, त बिहा कर लेना, कई मन तो वीडियो बनाए बर बिहा कर लेथे। जैसे कि क्या करे हैं? चुप बे, मोर कती मत ढकेल। हेलो, मैं फेमस डायरेक्टर भंसारे बोलत हंव। हाँ, मैं हा नवा फिल्म बर नवा चेहरा खोजत हंव। अउ जेन ये फिल्म मा हीरो के रोल करही ना, पूरा छत्तीसगढ़ मा धूम मचा दिही। आठ ठा हीरोइन संग बारिश वाली गाना, भीज भीज के नाचिहा। कैसे बे? हमन ला भोकवा समझे हस? 80 लाख में पिक्चर बनाबे, हमन ला सब पता है। 20 लाख में पिक्चर बनाबे अउ 60 लाख ला खुद डका जाबे। चल भाग बे। बॉस, तोर तो बेइज्जती हो गई। चुप बे, ये लाइन में तो बेइज्जती होना आम बात है यार। चल चल, हमारे तो विकास ही काफी है। हाँ, चल। मोला लगत हे, कैसे संदेश देवत हे, जरूर कमेंट बॉक्स में करके डालिए। धन्यवाद, नमस्कार। ये हमारे मन के लंबू और टिंगू। संगवारी हो, पिक्चर देख डारे हमन, अब घर जात हन। और सीजी गौतम ला बड़े पर्दा में देखेन, बढ़िया लागिस एकदम। मजा आ गया। तो देखे ही है संगवारी हो, मस्त। नहीं? सौदा बसौदा आए संगवारी, चुप कर आया हूँ। तो मोबाइल धर रहे मैं, नहीं तो मोबाइल ऐसे डोल के रहिस हवा, ऐसे ऐसे रोवत रहे मैं, ऐसे कर। चला संगवारी हो, देखे ही है संगवारी हो, मस्त। आराम पिक्चर के। मोर वाली अलग है। हाँ, ठीक है। चल संगवारी हो, चलथन, ओकर अउ कास्ट मन आए हवय, देखे वीडियो में। चल ठीक, चला। हे माँ, का बोलथे? G wagon. G wagon. तो संगवारी हो, आ चुके हो ब्लॉग में कजवा, और मोनू आ गिस हे स्कूल ले और मूवी देखे गे रहेन जाना। तो ये देख, कैसे लगिस मोनू मूवी? कैसे लगिस? ए, मैं कहाँ गे रहेंव? अच्छा, ठीक है, नहीं देखे। गौतम आ रहिस हे मूवी में, देखे? रील में देखे ना? ठीक। वाओ। मोनू भी पुराना काम बुता करत संगवारी हो, काबर कि आज शनिवार है और कल संडे, तो काम बुता करत हवे अभी। साफ सफाई, वाह, साफ सफाई कल करबो कदवा। इसमें है जाना। खाना पीना बनाए पड़ी संगवारी हो, का करिहा, बनिहा नहीं त रख लिया बाद है। जाना। सुबह के पड़े है रोटी, रोटी सब्जी में संगवारी हो, काय करिहा। भारी पानी गिरत रही संगवारी हो, देखे। अउ बिलासपुर कती तो भारी पानी गिरत हे, काय संगवारी हो, देखे हो तो मैं वीडियो में बिलासपुर के मन कोन कोन ते बताइए तो, ऐसे पानी चलत हवे तेला। हाँ। हम मोनू के घड़ी कलेक्शन बतात हूँ मैं आप मन ले। देखत, दो ठे स्मार्ट वॉच, ये घड़ी, फॉसिल, टाइटन, बेला विटा परफ्यूम, गजर गजर पड़े हवय, अम्मा आही ना, देखी ना, भाई चंगाही हम लोग एकदम साफ सफाई वाली है जाना। तो देखी ना, सब लोग पूरा फैला फैला के रखे के। और साफ सफाई एक महीना ले कम सिराबे नहीं करी कर ले, काम बुता करते रही हो। नहीं अनु, हमन चिल्ला चिल्ला के पूरा ना साफ सफाई करत रही हो। ये तो छप छप लगथे यार, कूलर के पानी ही गिरे है। कूलर ला सही कर दे। करे हो। और क्या काम बुता करना है मोनू? क्या बना खाना? ओ, ठीक है, संगवारी हो, खाना बनाहूँ मैं। ठीक है, तो संगवारी हो, आज के लिए इतना ही रखन, कर दो लाइक, सब्सक्राइब, कमेंट कर दिहा। ठीक है, अब मिलथन अगले ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।